Today, I want to introduce you to a powerful tool for inviting success and unlocking opportunities, the Argala Stotram. This sacred hymn, part of the Devi Mahatmyam, is a prayer to the Divine Mother, invoking her blessings for courage, abundance, and triumph. The verses of the Argala Stotram are filled with transformative energy, removing obstacles and filling life with positivity. By chanting or listening to it regularly, we align ourselves with the divine forces that guide us toward success, clarity, and new possibilities. Life presents countless opportunities, but sometimes we need that extra push to see and seize them. The Argala Stotram acts as a spiritual magnet, drawing favorable circumstances and empowering us to take bold steps forward. Incorporate this stotram into your daily routine and watch how it inspires confidence, clears doubts, and opens doors to a brighter future. Let's embrace this sacred prayer and unlock the opportunities waiting for us. Thank you. सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बके देवी नारायणी नमोऽस्तु ते मधुकैटभविद्रावि विधात्र वरदे नमः रूपदेहि जयं देहि यशो देहि द्विषो जहि महिषासुरनिर्नाशा विधात्री वरदे नमः रूपदेहि जयं देहि यशो देहि द्विषो जहि वन्दिताङ्घ्रियुगे देवी सर्वसौभाग्यदायिनी रूपदेहि जयं देहि यशो देहि द्विषो जहि रक्तबीजवदे देवी चण्डमुण्डविनाशिनी रूपदेहि जयं देहि यशो देहि द्विषो जहि अचिन्त्यरूपचरिते सर्वशत्रुविनाशिनी रूपदेहि जयं देहि यशो देहि द्विषो जहि न तेभ्यः सर्वदा भक्त्या चण्डिके दुरितापहे रूपदेहि जयं देहि यशो देहि द्विषो जहि स्तुवद्भ्यो भक्तिपूर्वं त्वां चण्डिके व्याधिनाशिनी रूपदेहि जयं देहि यशो देहि द्विषो जहि चण्डिके सततं ये त्वामर्चयन्तीह भक्तितः रूपदेहि जयं देहि यशो देहि द्विषो जहि देहि सौभाग्यमारोग्यं देहि देवी परं सुखं रूपदेहि जयं देहि यशो देहि द्विषो जहि विदेहि द्विषतां नाशं विदेहि बलमुच्चकय रूपदेहि जयं देहि यशो देहि द्विषो जहि विदेहि देवि कल्याणं विदेहि परमां श्रियं रूपदेहि जयं देहि यशो देहि द्विषो जहि विद्यावन्तं यशस्वन्तं लक्ष्मीवन्तं जनं कुरु रूपदेहि जयं देहि यशो देहि द्विषो जहि प्रचण्डदैत्यदर्पग्नि चण्डिके प्रणताय मे रूपदेहि जयं देहि यशो देहि द्विषो जहि चतुर्भुजे चतुर्वक्त्र संस्तुते परमेश्वरी रूपदेहि जयं देहि यशो देहि द्विषो जहि कृष्णेन संस्तुते देवी शश्वद्भक्त्या त्वमम्बिके रूपदेहि जयं देहि यशो देहि द्विषो जहि हिमाचलसुतानाथा संस्तुते परमेश्वरी रूपदेहि जयं देहि यशो देहि द्विषो जहि सुरासुरशिरोरत्न निग्रष्टचरणेऽम्बिके रूपदेहि जयं देहि यशो देहि द्विषो जहि इन्द्राणीपतिसद्भावा पूजिते परमेश्वरी रूपदेहि जयं देहि यशो देहि द्विषो जहि देवि भक्तजनोद्धामा दत्तानन्दोदयेऽम्बिके रूपदेहि जयं देहि यशो देहि द्विषो जहि पुत्रान् देहि धनं देहि सर्वान् कामांश्च देहि मे रूपदेहि जयं देहि यशो देहि द्विषो जहि
पत्नीं मनोरमां देहि मनोरथानुसारिणीं रूपदेहि जयं देहि यशो देहि द्विषो जहि तारिणीं दुर्गसंसार सागरस्य कुलोद्भवां रूपदेहि जयं देहि यशो देहि द्विषो जहि निशुम्भशुम्भमदिनी तथा धूम्राक्षमर्दिनी रूपदेहि जयं देहि यशो देहि द्विषो जहि इदं स्तोत्रं पठित्वा तु महास्तोत्रं पठेन्नरः स तु सप्तशती संख्या वरमाप्नोति सम्पदा हरि ओम्।